जोहार। तो आज ग्रामर सेक्शन शुरू करे जात है। सबकर से पहला टॉपिक है संज्ञा, ठीक है। संज्ञा का है के देख लेवेला। जोन शब्द से कोनो मनुख, जिनिस, नाव या ठाव कर बोध होवेला, उके का कहल जाएला? संज्ञा कहल जाएला। कोनो भी ऐसन शब्द जेकर से कोनो मनुख कर नाम आवत है, जैसे कि मंगरा हो गलक, बुधवा हो गलक, अमित, सुमित, दुलारी, फुलमनी, कुछो भी नाम हो गलक है नी, तो उके का कहब? संज्ञा कहब। कोनो भी जिनिस, ठीक है, कोनो जिनिस माने वस्तु, ठीक है, जैसे बोतल, पेन, कॉपी, ठीक है, ढिबरी, पंचारी, लुआठी, थरिया, तो कुछ ये सब जे चीज हो गलक, के का कहब हमरा में? जिनिस। तो एहो का है के? संज्ञा है के, ठीक है। केकरो भी नाव, जैसे कि हमरे मन एखन केखो बुलाए लायक है नी, जैसे कि अरे सुकरा सुन, तो सुकरा जैसे होलक तो नाम हो गलक है नी, तो ओहो का हो जे? संज्ञा हो जे। जैसे हमरे मन गरु चराए गेली, गरु के हमरे मन का कह सकीला? मतलब गरु जे है वो कोनो नाम है के, तो एहो का हो गलक? संज्ञा हो गलक, ठीक है। जैसे हमरे मन कोनो ठिन गेली, रांची गेली, तो रांची एक ठो का हो गलक? ठाव हो गलक, तो एहो का है के? संज्ञा है के, है नी। मतलब दुनिया में कोनो भी ऐसन चीज जेकर कोनो नाम हो, उ का है के? संज्ञा है के, ठीक है। उदाहरण ले, जैसे रांची, लोहरदगा, चाउर, किताब, हसुआ, पटिया, छोड़ा, चान्हो, कांटा टोली, आंबा टोली, महुआ टोली, सीरम टोली, जितने कुछ भी नाम है, ये सब का है के? संज्ञा है के, ठीक है। चला, अब देखा थी आगे। देखो, यहाँ पे एक क्वेश्चन जो है ये आता है, इसको देख लेते हैं, ठीक है। देखा, संज्ञा कर जो किस्म है, इके देख ले है नी, समझने का कोशिश करो। इजी है, हार्ड टॉपिक नहीं है, है ना? समझने में कोई दिक्कत नहीं है। हिंदी इंग्लिश दोनों में समझाते चलेंगे। देखा, इठिन का है, कई जगह ही क्वेश्चन आवेला। देखा, अर्थ कर आधार से संज्ञा के भेद कई जगह पूछल जाएला और एक ठो परीक्षा में आज तक पूछले हैं रचना कर आधार से संज्ञा कर भेद, ठीक है। एक आज तक हम जे परीक्षा लिखी उकर में भेटाए है, ठीक है। और सजीव या निर्जीव कर आधार से संज्ञा कर भेद। देखा, इठिन जे संज्ञा कर किस्म जे है, तीन किस्म से के बांटल जाला। एक तो अर्थ कर आधार से, दूसरा गिनती कर आधार से या फिर रचना कर आधार से और तीसरा जे है सजीव या निर्जीव कर आधार से। अर्थ कर आधार से कौन कौन कर भेद है के? व्यक्तिवाचक संज्ञा, जातिवाचक संज्ञा, भाववाचक संज्ञा, द्रव्यवाचक संज्ञा और समूहवाचक संज्ञा। एक याद करे में जे है 3-4 क्लास में हमरे मन बहुत मार खाए रही से याद है, ठीक है, जे एखन काम देवत है। खैर, गिनती या रचना कर आधार से इके दो भाग में बांटल जाएला, दो किस्म से, गिनती संज्ञा और बेगिनती संज्ञा। बहुत आसान है। सजीव या निर्जीव कर आधार से के दो किस्म से बांटल जाएला, जीवधारी संज्ञा और बेजीवधारी संज्ञा, ठीक है। अब जे है हमरे मन का करब, सबके एक एक करके इमन के परिभाषा के देखते जाब और फिर उदाहरण के संगे के समझे कर कोशिश करब। बाद में जो है कुछ जो क्वेश्चन मने है उसको देख लो। अब खैर, एखन जे है पहला जे है व्यक्तिवाचक संज्ञा के देखिला। जोन संज्ञा शब्द से कोनो मुध, मनुख, ठाव, वस्तु मन कर बोध होएला, के व्यक्तिवाचक संज्ञा कहल जाएला, ठीक है। लेकिन देखा, यहाँ संज्ञा में आगे कही ही कोनो भी नाव ठाव के कहब हमरे मन संज्ञा, ठीक है। लेकिन ईठिन का कहल जात है? व्यक्तिवाचक संज्ञा में कोनो भी नाम, लेकिन वो का नाम होए चाहे, मुध नाम होए चाहे, यानी कि मुख्य प्रमुख नाम होना चाहिए और वो नाम मनुष्य का भी हो सकता है, कोई स्थान का हो सकता है, कोई वस्तु का हो सकता है, किसी का भी हो सकता है, लेकिन खास नाम होना चाहिए, ठीक है। जैसे इठिन उदाहरण देखा, छोटकी रांची जाएला। देखा, अगर मान लेवा बड़ छोट, ऐसन में अगर छोटकी है तो ये संज्ञा नहीं होगी, ठीक है। लेकिन अगर ई नाम है के कोनो, छोटकी बड़की जैसा नाम रहेला नहीं, तो छोटकी अगर नाम है के तो संज्ञा हो गया। काले काले के मुध नाम, विशेष नाम है के। वैसने इठिन देखा, रांची, रांची भी एक विशेष नाम है नी। वैसने देखा, सोमार, सोमार माने मंडे, सोमवार, है नी, तो यह एगो विशेष नाम हो गलक। एतवा, है नी, एक ठो एतवा जे है एक ठो नाम हो गलक विशेष। सुरजन, तो यह एक ठो विशेष नाम हो गलक। तो देखा, जोन जे भी विशेष नाम हो और विशेष नाम हो सके, मनुख कर हो, कोनो ठाव कर हो, वसुत कर हो, तो के हमरे मन व्यक्तिवाचक संज्ञा कहब। अच्छा, हमरे मन तो हियाँ देखली कि मनुख कर नाम देख लेली और ठाव कर भी नाम देख लेली, जैसे रांची। कोनो ऐसन वस्तु मन भी होवेला का जे विशेष होवेला? होवेला, जैसे कि हीरा। कौन हीरा भाई? कौन हीरा बतावा? एगो ऐसन हीरा जेके अंग्रेज मन ले जाए हन, ठीक है, जेके हमरे मन कहिला कोहिनूर हीरा। तू एक ठो विशेष वस्तु हो गलक। तू अगर उकर जिक्र हुई ठिन, उकर बात हुई ठिन, तो व्यक्तिवाचक संज्ञा में उकर गिनती हुई, ठीक है। चला, इठिन देखिला जातिवाचक संज्ञा। जातिवाचक संज्ञा, जोन संज्ञा से एके जैसन जीव या वस्तु कर पता चलेला, ओके जातिवाचक संज्ञा कहल जाएला, ठीक है। जोन संज्ञा शब्द से एके जैसन जीव है नी, जैसे गाय कह देली तो सब गाय कर बोध हो गलक है नी, काड़ा कह देली तो सब काड़ा के, छोड़ा कह देली तो सब छोड़ा कर बोध, ठीक है। तो देखा, जोन संज्ञा से एके जैसन जीव या वस्तु कर पता चलेला, ओके हमरे मन का कहिला? जातिवाचक संज्ञा कहिला, ठीक है। जैसे किताब कहती, तो किताब जैसे कहली तो ये किताब में जो है हिस्ट्री कर किताब भी आए जी और अंग्रेजी कर किताब आए जी, नागपुरी कर हो किताब आए जी। इकर में जो है जादू मंत्र कर किताब भी आए जी। अमेरिका में जो किताब पढ़ाई हुआ थे वो किताब आए जी, भारत में जो किताब आवत पढ़ाई हुए वो किताब मन आए जे, उर्दू कर किताब आए जे, है नी, संस्कृत कर किताब आए जे, दुनिया के सब किताब कर बोध हो जाते हैं, है नी। गच से आंबा गिरेला, जब आंबा हम कह देली तो आंबा समूह कर बोध करवाते, यानी कि कर में कलमी आम नहीं कह, ये कोनो दशहरी आम हमरे मन नहीं कहे जाती है नी, या लंगड़ा आम नहीं कहते, हियाँ खाली आंबा कहती, ठीक है। तो आंबा में दुनिया का सब आंबा हो जाए, चूस के खाए वाला भी आंबा हो जाए, काट के खाए वाला भी, गिरल आंबा भी, फटल आंबा भी हो जाए, फेंकल आंबा, सब आंबा कर कर में बोध हो जाते। वैसने तीसरा जो उदाहरण है, छुआ गरु चराए जाएला, तो गरु जे है ये का है के जातिवाचक संज्ञा है के। कैसे भाई? गरु कहती नहीं तो करिया गरु कर भी कर में बोध हो जाए, चरका गरु कर भी, लूल्हा के लंगड़ा गरु कर बोध हो जाए, छुटका कर बोध हो जाए, या अमेरिका में जे पोसाल जाते पोसल जाए है ओहो गरु कर भेद पता चल जाए, या फिर अफ्रीका में जे गरु मन है ओकरो हियाँ इकर में गिनती हो जाए। तो दुनिया में जितने भी गरु है, ठीक है, कोनो नस्ल के कोनो रंग के, सब कर बात जे है, सबकर जे बोध है ये गरु शब्द से हो जाते, ठीक है। इकर में कोनो खास गरु कर बात नहीं होते, गरु जाइत कर बोध होते, ठीक है। एतवा कतारी बेचे शहर जाएला, ठीक है। अब देखा, कतारी जे है इकर में लाल कतारी कर भी बोध हो जाए, चरका कतारी कर भी बोध हो जाए, इकर में कोनो खास कतारी कर नाम नहीं लिखल है। शहर कहा बोले, शहर में लोहरदगा भी गिनती आ जाए, रांची भी, जमशेदपुर भी गिनती आ जाए, पटना भी कर भी गिनती आ जाए, दिल्ली भी गिनती आ जाए, सिमडेगा भी, गुमला भी, बानो भी है नी, बानो ऐसे गांव है के, ठीक है, तो उकर गिनती नहीं हुई ठीक। तो कतारी कहले सब कतारी कर बोध हुआ थे, शहर कहले सब शहर कर बोध हुआ थे, गरु कहले सब गरु कर, आंबा कहले सब आंबा कर, और किताब कहले सब किताब कर। तो देखा, व्यक्तिवाचक संज्ञा में का रहे कि कोनो खास नाम कर बोध होत रहे, जबकि जातिवाचक संज्ञा में जाइत कर बोध होत है, ठीक है, जातिवाचक में जाइत कर बोध होत है। भाववाचक संज्ञा, अब भाववाचक संज्ञा देख ले भाई, कहा के जोन संज्ञा शब्द से कोनो जीव या वस्तु कर गुण दोष और भाव मन कर पता चलेला, ओके भाववाचक संज्ञा कहल जाएला। का कहल जाते? जोन संज्ञा शब्द से कोनो जीव या वस्तु कर गुण दोष कर पता चलेला, है नी, गुण या दोष कर पता चली या फिर भाव मन कर पता चली, ओके का कहब? भाववाचक संज्ञा कहब, ठीक है। देखा, जैसे कि उदाहरण ले, कनिया बहुते सुंदर आहे, ठीक है, तो सुंदर आहे तो भाई गुण या दोष कर तो पता चलते है नी, सुंदरता हो सकेला गुण होवे, ठीक है। छोड़ा बहुते जोर से खिसाए गेलक, ठीक है, तो खिसाए भाव हो गलक, ठीक है। जैसे चेहरा में हमरे मन जो है कैक तरह से बात के एक्सप्रेस करीला, ठीक है, प्यार से खिसाए के, है नी, खुशी खुशी। दुख से, तो ये सब जो है मन कर जो है भाव हके, तो ये सब भी काम में आए जी भाववाचक संज्ञा में। सौबे के भलाई करे के चाहिए, ठीक है, भलाई हो सकेला, ये गुण हके, केकरो भलाई करे केकरो गुण हो सकेला, तो ये भाववाचक संज्ञा में आए जी। प्रेम, प्रेम से रहे में कोनो दोष न है, एगो वाक्य है, तो इकर में प्रेम जे शब्द है ई का हके भाववाचक संज्ञा में हो जाए, हो सके ई केकरो गुण हो सकेला या भाव भी हो सकेला, प्रेम से बात करे है नी। तो व्यक्तिवाचक संज्ञा में कोनो खास मनुख, ठीक है, या वस्तु कर पता चलेला। जातिवाचक संज्ञा में कोनो भी जाति कर पता चलेला, संपूर्ण जाति कर पता चलेला, जबकि भाववाचक संज्ञा में जो है हमरे मन के केकरो गुण या दोष कर पता चलेला, संघे संघे उ मन कर भाव कर पता चलेला, ठीक है। जैसे कि हमरे मन खिसाए गेली तो हो एक ठो भाव हके, बड़ा प्यार आवत है कुछ चीज़ में तो हो भाव हके, है नी। हमरे मन जो है डराए गेली तो हो भाव हके, हमरे मन जो है निडरता से कुछ चीज़ का सामना करत ही तो हो एक ठो भाव हके। तो ये सब जो है के भाववाचक संज्ञा में आए जी, ठीक है। आप देखिला द्रव्यवाचक संज्ञा, नामे से पता चलत है भाई द्रव्यवाचक संज्ञा है नी, तो इके जाने के में कोनो उतना भी कठिन नहीं है नी संज्ञा, लेकिन इकर परिभाषा देख लेविला तब हमरे मन जो है इकर उदाहरण के देखब और समझे कर कोशिश करब। जोन संज्ञा शब्द से गिनेक, नापेक, जोखेक, तौलेक मन कर बोध होए लौके द्रव्यवाचक संज्ञा कहल जाएला। द्रव्यवाचक संज्ञा का के कह भाई, जेकर जेके हमरे मन गिन सकीला, नाइप जोइक सकीला, ठीक है, या फिर तौल सकीला, ई मन के हमरे मन का कहब द्रव्यवाचक संज्ञा कहब। जैसे कि मोए पानी पीलो, ठीक है, अब पानी के जे है गिनल जा सकेला, नापल जा सकेला या तौलल जा सकेला, का करल जा सकेला, ठीक है, तो नाप जोइक करल जा सकेला, तो ई का हो गेलक द्रव्यवाचक संज्ञा हो गेलक। मोके 4 लीटर तेल देव, ठीक है, तो तेल के नापल जा सकेला, तो द्रव्यवाचक संज्ञा हो गेलक। मोके तनिकुन चीनी देव, ठीक है, तो ई के तौलल जा सकेला, तो ई का हो गेलक द्रव्यवाचक संज्ञा हो गेलक। छोड़ा आइज लुगा किने गेलक, तो लुगा यानी कि कपड़ा जे हो गेलक ई का हो गेलक द्रव्यवाचक संज्ञा। काले काले की के हमरे मन का कर सकीला, नाइप सकीला, ठीक है, 1 मीटर 2 मीटर ऐसा करके, ठीक है, तो ई मन काम में आए जे गिनती कर, गिनती आए जे द्रव्यवाचक संज्ञा में। अब देखिला हमरे मन समूहवाचक संज्ञा। समूहवाचक संज्ञा कह के संज्ञा शब्द जेकर से कोनो वस्तु या जीव मन कर समूह कर बोध होवेला, ठीक है, समूहवाचक में समूह कर बोध होवेला। अब एक ठो आदमी कोनो ठिन खड़ा है तो के समूह कहब का नहीं कहब, दू ठो आदमी खड़ा है के समूह कहब का नहीं कहब। समूह मतलब हो जाला झुंड, ढेर बगरा आदमी जहाँ रहबन उमन के हमरे मन कहब समूह, ठीक है। तो उदाहरण देखब तो हमरे मन के बढ़िया से पता चल जाए। जैसे आइज मोर गाँवे बारात आए रहे, ठीक है, अब जो है मोर गाँवे जो है क्या का आए रहे, बारात आए रहे। तो बारात अगर हमरे मन बात करत थी तो बारात में एक आदमी तो नहीं जाए ना, बारात कहे कर मने हो गलक ढेर बगरा आदमी कर झुंड, तो ढेर बगरा आदमी कर झुंड पता का शब्द से चलत है, बारात से, है नहीं। तो ये का केकर उदाहरण हो जे, ये उदाहरण हो जे समूहवाचक संज्ञा कर। दूसर उदाहरण देखिला, मोर आबा के मोर आबा हर झोपा में जामुन आनलक, ठीक है, झोपा का के कहल जाएला, जैसे ये एक ठो डाली है के, ठीक है, अब इकर में ढेर बगरा अंगूर मन फरल है, ठीक है, इके हमरे मन का कहब झोपा कहब, ठीक है। तो वाक्य क्या है कि मोर आबा हर झोपा में जामुन लानलक, तो झोपा शब्द से का पता चलत है, झुंड, है नी। ई वाक्य में का पता चलत है, जामुन कर झुंड कर बात पता चलत है, ठीक है। आगे देखिला, भारत कर सेना तनिको कमजोर नक है। अब सेना कर बात करत थी तो भाई एक ठो सैनिक जे है उस सेना नहीं कहा सकेला, सेना कहे से मतलब है कर अर्थ वेला ढेर बगरा सैनिक कर झुंड, के हमरे मन कहब सेना। वैसने अगला उदाहरण है, मोर माए बैठकी में जा रहे, तो बैठकी का होवेला कैक जे है जनाना मर्दाना या छुआ जेकर भी झुंड रहेला, ठीक है, ओकर में कैक झन जे है शामिल हुई रहे न, के हमरे मन का कहिला बैठकी कहिला, ठीक है। आगे दादा कैल जतरा जाब कहत रहे, तो जतरा जे शब्द है ये का है के ई के समूहवाचक संज्ञा, ठीक है। काले काले के जतरा अगर हमरे मन शब्द प्रयोग करत ही तो उकर में खाली एगो आदमी कर बोध नहीं होवत है। जतरा में हमरे मन देखिला ढेर बगरा आदमी रहे न तब उके हमरे मन जतरा कहिला, है नी। वैसने उकर ठिन एक कुधा धान रहे, एक कुधा माने ढेर बगरा एक के जगह धान के हमरे मन कहिला कुधा, तो कुधा भी जे है समूहवाचक संज्ञा कर बोध करवाएला। आगे देखिला गिनती या रचना कर आधार से संज्ञा कर भेद, तो इकर दूगो प्रकार होएला गिनती या रचना कर आधार से। एक तो पहला हो गया गिनती संज्ञा और दूसरा बेगिनती संज्ञा। नामे से पता चल जाते, बड़ा आसान है। ऐसन संज्ञा शब्द जेके गिनल जा सकेला ओके गिनती संज्ञा कहेला, ठीक है। ऐसन संज्ञा जेके गिनल जाए ओके गिनती संज्ञा कहब, है नी। जैसे कि मोर ठिन एगो मोबाइल आहे, तो एगो मोबाइल आहे गिनाए जाते तो के हमरे मन का कहब, गिनती संज्ञा कहब। वैसे दूसर उदाहरण देखिला, मोय आइज घर जाबो, तो घर जाबो तो एक ठो घर में जाए कर बात हुआ थे तो गिनल जा सकेला ओके, है नी। तो यह का हो जे गिनती संज्ञा हो जे। एतवा रांची गेलक, तो रांची एगो शहर है तो गिनल जा सकेला, से कर लागे के का कहब, गिनती संज्ञा। दूसरा आगे देखिला, सुषमा गरु चराए जा रहे, तो गरु चराए जा रहे तो हो सके सुषमा एगो गरु के चरात रहे या 5 ठो के चरात रहे या 10 ठो के, है नी। लेकिन इतना चरात रहे कि ओके गिनल जा सकेला, से कर लागिन जे गरु है एठिन का हो जे गरु, गरु हो जे गिनतीवाचक संज्ञा। आंबा गज सूख गलक, ठीक है, तो आंबा जे है एक ठो फल हो गलक, है नी। तो आंबा जे है, आंबा कर गछ जे है ई एक गो गछ कर बात हुआ थे या तो 10 गो कर बात होवत हुई, है नी। लेकिन हमरे मन पता कर सकीला कि हाँ आंबा गछ कहत ही तो ऐसा नहीं कि दुनिया के सब गछ सूख गलक, है नी। एतई कि हमरे मनु के गिन सकीला, से कर लागिन इठिन ई जे है गिनती संज्ञा कर उदाहरण हो जाए। मोके मोटरसाइकिल चलाए के बढ़िया लागेला, ठीक है, तो हमके जे है मोटरसाइकिल चलाए के बढ़िया लागेला, तो ऐसा नहीं है कि दुनिया के हर मोटरसाइकिल के चला सकीला हम, है नी। हमर ठिन हो सके RX 100 हो सके पल्सर हो सके बुलेट हो, तो एक दो ठो गाड़ी कर बात होते है, ठीक है, से कर लागिन ई गिनती संज्ञा होवे। मुदा इठिन देखा बेगिनती संज्ञा, ऐसन संज्ञा शब्द जेके गिनल नहीं जा सकेला ओके बेगिनती संज्ञा कहना। जैसे कि मोय एखने दूध पीलो, ठीक है, अब दूध के भाई गिनबे कैसे, है नी, तो ई का हो जे बेगिनती संज्ञा। My हर भात पकाएला, तो भात के कैसे गिनबे, तो ई का हो जे बेगिनती संज्ञा। सोमा बालू में खेले लायक है, ठीक है, तो बालू के गिनल नहीं जा सकेला, ई का हो जे बेगिनती संज्ञा। छोटका छुआ माटी खाए लायक है, तो माटी के गिनल नहीं जा सकेला, है नी, ओके का कहब हमरे मन बेगिनती संज्ञा। यहाँ देखा बगरा द्रव्यवाचक संज्ञा मन कर जे है गिनती होवेला, या तो ऐसन भी शब्द इकर में आ सकेला, जैसे कि छुआ जोर जोर से हंसेला, तो हंसे के तो गिनती नहीं करल जा सकेला, तो ये सब जो है बेगिनती संज्ञा में आए जी, ठीक है। आगे सजीव या निर्जीव कर आधार से के कई भाग में बांटल जाए है भाई, सजीव या निर्जीव कर आधार से के दो भाग में बांटल जाए है, जीवधारी संज्ञा और बेजीवधारी संज्ञा। जीवधारी संज्ञा के देखिला, ऐसन संज्ञा शब्द जेकर में जान यानी कि उसमें क्या होता है, जीव जीवन होता है ना, उसको हम क्या कहते हैं, जीवधारी संज्ञा कहते हैं। उदाहरण हम देख लेते हैं, मंगरी गछ चढ़लक, तो देखो यहाँ पर मंगरी भी जो है एक स्त्री का नाम है तो जिंदा ही होगी, गछ यानी पेड़ ये भी जिंदा ही है, तो ये जीवधारी संज्ञा हो गया। दूसरा उदाहरण बुधुआ और गरु, दोनों जो है जीवधारी संज्ञा का उदाहरण हो जाएगा। वैसे ही सोमा और गेड़े, है ना, सोमा घरे 5 गो गेड़े आहे, गेड़े माने बत्तख, है ना, यानी कि डक, तो सोमा घरे 5 गो गेड़े आहे, तो सोमा और गेड़े दोनों का हो जे, ये हो जे जीवधारी संज्ञा। दुलारी छगरी के एखने घर लानलक, तो दुलारी और छगरी दोनों का हो जे, इमन हो जे जीवधारी संज्ञा। बिलायर दूध के गिरा देलक, तो बिलायर यानी बिल्ली का हो जे जीवधारी संज्ञा हो जे। बेजीवधारी संज्ञा देखिला, ऐसन संज्ञा जेकर शब्द जे बेजान के बताएला ओके बेजीवधारी संज्ञा कहल जाला। जैसे कादो, है ना, कादो कहने से जो है हम लोग को क्या पता चलता है, बेजीवधारी जान नहीं है, ढेला इसमें जान नहीं है, लोटा जान नहीं है, साइकिल जान नहीं है, इसी तरह से और भी कई चीज़ें है ना, जैसे आईना जान नहीं है, बोतल जान नहीं है, बल्ब जान नहीं है। तौलिया, इसमें जान नहीं है। खटिया, इसमें जान नहीं है। साइकिल, ठीक है, साइकिल तो उदाहरण देख लिए, जान नहीं है। तो ऐसा कई चीज़ जो है बेजीवधारी संज्ञा में आ सकता है, ठीक है। अच्छा, अब क्या करते हैं, कुछ क्वेश्चन है उसको देख लेते हैं, ठीक है। संज्ञा कहना, संज्ञा का के कहल जाएला, ठीक है। मनुख कर नाम के, जिनिस कर नाम के, ठाव कर नाम के, का के कहल जाएला। सही उत्तर का है जो डी, यानी शोभे के, ठीक है। अब दूसरा है क्वेश्चन है, अर्थ कर आधार से संज्ञा कर कै गो संज्ञा के कई भाग में बांटल जाएला, ठीक है। क्वेश्चन क्या है, अर्थ के आधार से संज्ञा के कई भाग में बांटल जा सकेला, 3, 4, 5 या फिर 6। तो सही उत्तर का हो जाए भाई, देखा, व्यक्तिवाचक संज्ञा, जातिवाचक संज्ञा, भाववाचक संज्ञा, द्रव्यवाचक संज्ञा और समूहवाचक संज्ञा, ठीक है। यानी कि इसको 5 भाग में बांटा जा सकता है। सी जो ऑप्शन है ये सही ऑप्शन हो जाएगा। चल आप देखिला ऑप्शन क्वेश्चन नंबर 3, रचना कर आधार से संज्ञा कर कैगो भेद होवेला, ठीक है। तो रचना कर आधार से जो है एकर दूगो भेद होवेला, कौन कौन देख ले वही कहाँ गेलक। रचना कर आधार से दूगो भेद, गिनती और बेगिनती, ठीक है। चलो अब आगे देखिला, देखा ये बहुत ही आसान है, कोनो एकर में जान नखे है नहीं, लेकिन एक आए दू ठो क्वेश्चन जो है यहाँ से आ सकेला। देखिला चौथा क्वेश्चन, रचना कर आधार से देवल में से कौन संज्ञा कर भेद है, ठीक है। देवल में से रचना कर आधार से, रचना कर आधार से संज्ञा कर कै गो भेद होवेला बतावा। रचना कर आधार से संज्ञा के भेद होवेला दूगो, तो इकर में से हमरे मन के उकर जो भेद है उके बताए है, ठीक है। तो व्यक्तिवाचक संज्ञा होवेला का नहीं, जातिवाचक नहीं, समूहवाचक नहीं, ये गिनती संज्ञा हो जाए है नहीं। गिनती संज्ञा और बेगिनती संज्ञा दूगो होवेला, तो गिनती संज्ञा कर सही उत्तर हो जाए, ठीक है। अर्थ के आधार पर 5 गो और रचना कर आधार से या गिनती कर आधार से 2 गो, ठीक है। जीवधारी और बेजीवधारी के आधार से 2 गो। चला अगला क्वेश्चन, 5वां नंबर क्वेश्चन, अर्थ कर आधार से संज्ञा कर भेद के बतावा। तो अर्थ कर आधार से संज्ञा कर व्यक्तिवाचक संज्ञा, जातिवाचक संज्ञा, भाववाचक संज्ञा तीनों हो जाएला, ठीक है। तो सही उत्तर का होए चाहे डी, यानी कि सौभे। चला आप छठा क्वेश्चन देखिला। छठा क्वेश्चन है, देवल में से कौन संज्ञा कर भेद नहीं लगे। देवल में से कौन संज्ञा कर भेद नहीं लगे है नहीं। भाववाचक संज्ञा तो भेद होवेला भाई, द्रव्यवाचक संज्ञा कर भेद होवेला, संबोधन बोध संबोधन वाचक न ई नहीं होवेला है नहीं। सी ऑप्शन जो है इके काट देवा। गिनती संज्ञा जो है ये भी संज्ञा कर भेद होवेला या इकर किसिम होवेला। गिनती संज्ञा और बेगिनती संज्ञा ये जे हो जाला, कहाँ कैसे कर भेद होवेला, अर्थ कर आधार से होवेला भेद है नहीं। 7वां नंबर, छोटकी बाजार जाएला, एगो वाक्य देवल है, वाक्य में बाजार जो है कौन संज्ञा है के, व्यक्तिवाचक, जातिवाचक, भाववाचक या द्रव्यवाचक, ठीक है। तो ये का हो जे, ये हो जे जातिवाचक हो जे है नहीं। कर में 100 प्रकार कर बाजार कर बात हुआ थे। अगर इठिन समूहवाचक रहतक तो समूहवाचक में बाजार जो है सुपट फिट बैठतक, ठीक है। खैर नहीं है ऑप्शन में, तो जातिवाचक ठीक ऑप्शन होकर होगी। 8वां क्वेश्चन, चाउर शब्द कौन संज्ञा है के, ठीक है। तो हमरे मन का देखिला कि चाउर जे है ऐसन वस्तु थके जेके हमरे मन गिन सकीला, तौल सकीला है नी, नाप जोई कर सकीला। तो साधारण है, इकर आंसर का हो जाए द्रव्यवाचक संज्ञा। जातिवाचक संज्ञा तो नहीं हुई भाई, भाववाचक भी नहीं हुई, समूहवाचक भी नहीं हुई, ठीक है। समूह में हमरे मन का देखिला जैसे झुंड कर बात होला, मेला हो गलक, जतरा हो गलक है नी, बैठकी हो गलक, कुधा हो गलक, झोपा हो गलक, माने तो ये सब तो नहीं हुई। चाउर जे है का में आए जे द्रव्यवाचक संज्ञा में, ठीक है। चला अगला क्वेश्चन, रांची, करमटोली, पटना, सिमडेगा जैसन शब्द कौन संज्ञा के बताएला, ठीक है। तो कोनो खास नाम कर पता चलत है रांची, करमटोली, पटना, तो ये व्यक्तिवाचक संज्ञा हो जे, सोचक न कर में व्यक्तिवाचक संज्ञा सही उत्तर हो जे। द्रव्यवाचक संज्ञा तो नहीं हुई, भाव भी नहीं हुई, जाति भी नहीं हुई, व्यक्तिवाचक संज्ञा सही उत्तर हो जे, ठीक है। 10वां क्वेश्चन देखिला, देवल में से के भाववाचक संज्ञा नी है के, है नी। तो देखा भाववाचक संज्ञा जो है वो नी है के पूछ है, ठीक है। तो संगी, ठीक है, हिठेत, दौड़ेत, चरकू। ठीक है, इकर में से कौन जे है भाववाचक संज्ञा नी हके? लेकिन ई ठिन जे है नी जे है नहीं होए रही, तब सही उत्तर होवी है नी। चरकू तो है व्यक्तिवाचक संज्ञा हो जी। ठीक है, तो ये तो नहीं हुई। संगी, संगी माने दोस्त है ना, संगी माने दोस्त या फिर वो दोस्त, दोस्ती। ठीक है, तो ई जे दोस्ती जे है, ई भाववाचक संज्ञा कर उदाहरण हो सकेला। हिठेक जे है भाववाचक संज्ञा नहीं हुई, ना ही दौड़ेक हुई। तो एकर सही उत्तर का होए के चाही? बी। ई देखा, ई क्वेश्चन देवल में से के भाववाचक संज्ञा है के, तो ई ठिन जे नी लिखल रहे ओके काट देवा है नी, तब ई जे है भाववाचक संज्ञा हो जे। चलो, 11वां क्वेश्चन, जातिवाचक संज्ञा कर उदाहरण है के है नी। शुक्रा, शुक्रा जे है ये व्यक्तिवाचक संज्ञा हो जे, काले काले के खास नाम है के। सोमरा, सोमरा भी खास नाम है के। फूलदेव, ये भी खास नाम है के है नी। तो इवन जे है व्यक्तिवाचक संज्ञा हो जे। कटहर, कटहर कहले जे है कटहर जैक फ्रूट, तो कटहर कहले जो है दुनिया कर सब कटहर के बात हो जाते है नी। कच्चा कटहर, पक्कल कटहर है नी, लंबा कटहर, छोटका कटहर, कटहर फूली, सब तरह कर कटहर के बात हुआ थे। सेकर लागिन जे है जातिवाचक संज्ञा कर उदाहरण ऑप्शन नंबर डी सही उत्तर हो जाए। ठीक है, 12वां क्वेश्चन देखिला, मुलायम एगो शब्द है, ई कौन संज्ञा के बताएला? भाववाचक संज्ञा, व्यक्तिवाचक संज्ञा, जातिवाचक संज्ञा या फिर द्रव्यवाचक संज्ञा। ठीक है, तो व्यक्तिवाचक संज्ञा तो नहीं हुई, काले के कोनो विशेष नाम नहीं है के। जातिवाचक संज्ञा भी नहीं हुई, द्रव्यवाचक संज्ञा भी नहीं हुई है नी। काले के मुलायम के तौलल नहीं जा सकेला या नापल जोखल जा सकेला, तो ई का हो जे भाववाचक संज्ञा हो जे। ऑप्शन ए जे है सही उत्तर हो जे। ठीक है, 13वां क्वेश्चन है नी, देवल में से के जातिवाचक संज्ञा के उदाहरण नहीं लगे? जातिवाचक संज्ञा के उदाहरण नहीं लगे पूछा थे। गाय जातिवाचक संज्ञा हो जे। पहाड़ से सब पहाड़ कर बोध हुआ थे, यानी जाति कर बोध हुआ थे। हिमालय, हिमालय देखा व्यक्तिवाचक संज्ञा हो जे है नी, काले के खास नाम है के। गछ, गछ जे है ई इकर से का पता चला थे, सब गछ कर बोध हुआ थे। तो देखा गाय जे है ई जातिवाचक संज्ञा कर बोध करवा थे। ठीक है, तो ई उत्तर नहीं होगी, पहाड़ भी नहीं होगी। हिमालय ई जे है हिमालय व्यक्तिवाचक है के से क्वेश्चन का कही है कि देवल में से के जातिवाचक संज्ञा कर उदाहरण नहीं लगे। तो देखा ई गाय तो उदाहरण है के, पहाड़ भी उदाहरण है के, गछ भी उदाहरण है के, मुदा हिमालय जे है ई जातिवाचक संज्ञा कर उदाहरण नहीं लगे, ई जे है व्यक्तिवाचक संज्ञा कर उदाहरण हके। ठीक है, चलो अब देखिले 14वां क्वेश्चन, एगो वाक्य देवल जाए है, रंजन गरीब छुआ हके। ठीक है, वाक्य में गरीब जे है कौन संज्ञा हके पूछल जाए है? व्यक्तिवाचक संज्ञा, भाववाचक संज्ञा, द्रव्यवाचक संज्ञा या समूहवाचक संज्ञा। ठीक है, तो गरीब जे है समूहवाचक संज्ञा नहीं हके, गरीब जे है द्रव्यवाचक संज्ञा भी नहीं हके। ठीक है, ये जे है भाववाचक संज्ञा हो जे। ठीक है, गरीब, अच्छाई, बुराई, ये सब जे है भाववाचक। व्यक्तिवाचक संज्ञा काल नहीं हुई, काले की गरीब जे शब्द है कोनो विशेष नाम नहीं हके है नी। अगर रंजन शब्द रहता की ठिन तो ये रंजन जे है व्यक्तिवाचक संज्ञा हो सकत रहे। ठीक है, 14 के सही आंसर का हो जाए बी, यानी कि भाववाचक संज्ञा। गरीब जे है शब्द भाववाचक संज्ञा के बताएला। 15वां क्वेश्चन देखा थे, वाक्य एगो है, सूरजमुनि बुढ़िया हो जाए है। ठीक है, सूरजमुनि जे है बुढ़िया हो जाए है, ये वाक्य में भाववाचक संज्ञा है के, भाववाचक संज्ञा के पूछल जाते। तो सूरजमुनि जे है व्यक्तिवाचक संज्ञा हो जाए, काले के कोनो खास नाम के बताते। बुढ़िया ये जातिवाचक संज्ञा हो जाए, काले के दुनिया के सब बुढ़िया कर इकर में बुढ़िया जाइत कर बोध हो जाते होए, ये तो एगो शब्द है कि ये नहीं हुई। ठीक है, इकर में अच्छा सॉरी, बुढ़िया जे है ये बुढ़ापा भाववाचक संज्ञा हो सकेला। सॉरी, ऊपरे देवल वाक्य में कोनो शब्द नहीं, इने बुढ़िया जे है ये का हो जे भाववाचक संज्ञा हो जे। ठीक है, काले काले के बुढ़ापा जे है भाववाचक संज्ञा में हो जे, काले जवानी, बुढ़ापा, बचपन, ये सब जे है भाववाचक संज्ञा के उदाहरण है के। सेकर लागिन सूरजमुनि बुढ़िया हो जाए है वाक्य में भाववाचक संज्ञा कौन हो जाए? बुढ़िया, यानी कि ऑप्शन नंबर बी। ठीक है, चलो हम गड़बड़ा जाइले कखन कखन। अगला क्वेश्चन देखे लाएगी हमरे मन क्वेश्चन 16, व्यक्तिवाचक संज्ञा बताएला। व्यक्तिवाचक संज्ञा का के बताएला? ऑप्शन है मुद व्यक्ति के, मुद ठाव के, मुद वसुत के। तो ये का के बताएला? सौभे के। ठीक है, चला 18वां क्वेश्चन देखा थी। मैं पढ़े के लागिन शहर जावना में शहर कौन संज्ञा है के? ठीक है, व्यक्तिवाचक में तो खास नाम होए के चाहिए, तो इकर में तो खास नाम नहीं है, खाली शहर कहल जाए है, तो ये तो नहीं हुई। जातिवाचक संज्ञा, ठीक है, ये हो सकेला काले काले की शहर कहले दुनिया के सब शहर कर बोध होवत है। भाववाचक तो नहीं हुए, शहर भाव नहीं हो सकेला, समूह भी नहीं हो सकेला। ठीक है, तो जातिवाचक संज्ञा एकर सही उत्तर होवे के चाहिए। मैं पढ़े के लागिन शहर जावना में शहर कैसन संज्ञा है के? तो ये जातिवाचक संज्ञा है के। 19वां क्वेश्चन, जातिवाचक संज्ञा कर उदाहरण है के रामगढ़, सोहन, छुआ और रामपुर, चार गो ऑप्शन देवल जाए है। तो रामगढ़ देखा ये व्यक्तिवाचक संज्ञा हो जे, सोहन भी व्यक्तिवाचक संज्ञा हो जे, रामपुर एगो गांव या शहर कर नाम है के, तो ये रामपुर भी जे है व्यक्तिवाचक संज्ञा हो जे। छुआ, छुआ जे है जातिवाचक संज्ञा हो जे। कैसे? कैसे कि छुआ कहले जे है दुनिया कर सब छुआ छुआ जाइत कर बोध हुआ थे, से कर लागिन जातिवाचक संज्ञा कर उदाहरण ऑप्शन सी छुआ हो जे। ठीक है, 20वां क्वेश्चन देखे लागे, गच से आंबा गिरेला वाक्य में गच और आंबा कौन संज्ञा है के? ठीक है, गच और आंबा कौन संज्ञा है के? तो देखा ई व्यक्तिवाचक संज्ञा नहीं हो सकेला, काले कि कोनो खास गच या कोनो खास आंबा कर नाम नहीं लेवल जाए है। जातिवाचक संज्ञा हो सकेला काले भाई, काले की गच जाइत कर बोध हुआ थे और आंबा जाइत कर बोध हुआ थे। ठीक है, तो ऑप्शन नंबर बी कर सही उत्तर हो जाए। द्रव्यवाचक संज्ञा तो एकदम नहीं होगी, समूह भी नहीं होगी। ठीक है, अगर बगीचा कहती है नी बोले जे है समूहवाचक कर बोध हो सकत रहे। ठीक है, लेकिन यहाँ जे है गच और आंबा कहल जाए है, तो ये केकर उदाहरण हो जाए? जातिवाचक संज्ञा कर उदाहरण हो जाए। 17वां क्वेश्चन देखा थी, बेजीवधारी संज्ञा कर उदाहरण है के बिलार यानी बिल्ली तो जीवधारी है, मोबाइल ई जे है बेजीवधारी हो जाए है ना, गरु और गच में तो जान रहबे करेला, तो बेजीवधारी संज्ञा कर उदाहरण के हो जाए? मोबाइल, यानी कि ऑप्शन नंबर बी। अब देखिए हमरे मन 21वां क्वेश्चन, क्वेश्चन है के प्रश्न है के सजीव या फिर निर्जीव कर आधार से संज्ञा कर भेद के बतावा। तो सजीव या निर्जीव कर आधार से चार गो ऑप्शन देवल जाए है, जीवधारी संज्ञा, बेजीवधारी संज्ञा, तीसरा है यानी सी ऑप्शन दुइयो, या फिर डी में है कोनवे नहीं। तो 21 कर का हो जे सही आंसर सी, यानी कि दुइयो। सजीव या निर्जीव कर आधार से संज्ञा कर दू गो भेद होएला, जीवधारी और बेजीवधारी, सी ऑप्शन सही हो जे। 22वां क्वेश्चन, ऐसन संज्ञा जेके गिनल जा सकेला कहेला। ऐसन संज्ञा जेके गिनल जा सकेला साधारण है एकदम है नी, इके हमरे मन का कहब, चार गो ऑप्शन देवल जाए है। गिन गिन संज्ञा ई तो नहीं होवेला, ऐसन कोनो संज्ञा तो इके नहीं होवे। बी गिनती संज्ञा, चला यह सही हो जे, बगरा इन्हें नहीं देखा, बेगिनती संज्ञा तो नहीं हुई या सौभे भी नहीं हुई। क्वेश्चन रहे ऐसन संज्ञा जेके गिनल जा सकेला का कहे? गिनती संज्ञा, ऑप्शन बी सही उत्तर। 23वां देखिला अब हमरे मन, ढेरे बगरा आंबा उदाहरण है के। ठीक है, ढेरे बगरा आंबा ई बेगिनती संज्ञा, बेजान संज्ञा, गिनती संज्ञा, फिर ई व्यक्तिवाचक संज्ञा, चार गो ऑप्शन देवल जाए है। तो व्यक्तिवाचक संज्ञा तो नहीं हुई, काले की खास विशेष नाम नहीं है के है ना। ढेरे बगरा आंबा अगर हिटिन कहल जाए है तो गिनती संज्ञा भी नहीं हुई, काले के ढेरे बगरा है नी। बेजान संज्ञा, आंबा जो है बेजान के नहीं कहल जा सकल, नहीं कहल जा सकेला, तो ऑप्शन का हो जे ए, यानी कि बेगिनती संज्ञा है नी, के ढेरे बगरा आंबा यानी कि नहीं गिनल जा सकेला, से कर लागिन जे है ढेरे बगरा आंबा उदाहरण है के कर बेगिनती संज्ञा कर। 24वां क्वेश्चन, पचरंगी शब्द बताएला। ठीक है, जैसे पचरंगी शब्द है का के बताएला, संख्यावाचक के, द्रव्यवाचक के, समूहवाचक या भाववाचक। तो भाव के तो नहीं बताए, काट देवेला। समूह, समूह के बताए सकेला, द्रव्य के बताते का नहीं बताते, संख्या है नी, इठन 5 लिखल है। ठीक है, तो ये संख्या हो सकेला और समूह भी हो सकेला। अब कौन होवे के चाही के तनिको दिमाग लगाइले। पचरंगी यानी कि पांच रंग, ठीक है। तो इस सबकर से सुपट का हुई समूहवाचक संज्ञा कर उदाहरण हो सकेला, ठीक है। आप समूहवाचक संज्ञा कर उदाहरण होवी, संख्यावाचक संख्या कर उदाहरण नहीं होवी। कैसे? काले के संख्यावाचक संज्ञा जो है नी ई जे है नागपुरी में होबे नहीं करेला, ठीक है। होवेला का नहीं होवेला, ठीक है। व्यक्तिवाचक संज्ञा, जातिवाचक संज्ञा, भाववाचक संज्ञा, द्रव्यवाचक संज्ञा और समूहवाचक, संख्यावाचक नहीं होवेला, ठीक है। से कर लागिन ए ऑप्शन तो नहीं होवी, बी ऑप्शन भी नहीं होवी, ई सही उत्तर का हो जाए सी ऑप्शन यानी कि समूहवाचक संज्ञा। 25वां क्वेश्चन देखिला, आइज जोरे से पानी आलक में द्रव्यवाचक संज्ञा के बतावा। तो भाई आइज शब्द जो है नहीं हुई, पानी जो है द्रव के, यानी कि ऑप्शन नंबर जो है बी ये सही उत्तर हो जाए, ठीक है। आगे क्वेश्चन है का नहीं है, चलो 25 तो क्वेश्चन रहल तो 25 क्वेश्चन कर लेली। और अगर तोहरे मन के बढ़िया लाइक होगी ये वीडियो देखते देखते, ठीक है, तो हमारे चैनल का नाम है के नागपुरी 360, ठीक है। तो इस चैनल के अगर सब्सक्राइब नहीं करे होबा तो सब्सक्राइब कर देबा। हमार जो मेहनत है वो तने दिसे के चाही, हमके बढ़िया लागी है नी। अगला वीडियो जल्दी लानब, ओकर में जे है हमरे मने वर्ण के देखे कर कोशिश करब। और ऐसने हमारे संगे जुटल रहा, मेहनत करते रहा। और हम चालायो से दुआ करीला, चालायो से हम प्रार्थना करीला कि तुहिन जे है JSSC या तो जे भी परीक्षा लिखे वाला है ओकर में सफल होबा। तो मिलब अगला वीडियो में जल्दी है, तब तक ले जोहार।